होला बाबा। हाँ और जब तुम कोही रोड से 20 जना आई रहे लो खेतवा में कहानियां सुनावत रहो हाँ हाँ। जो हंसत हंसत गिर गई रहे लो, अच्छा आज वह कहानी सुनाओ। अच्छा हाँ सुनाओ तो। तला सुन। हाँ सुनाओ। एक जना भाई रहे। हाँ एक जना भाई रहे तो उ अपना मालकाइन से कहले अच्छा। जे हम चल तनी हर लेके खेतवा में जोते। हाँ आ तू तनी सौकेरे खाना बना के लेके खेतवा में वही है। हाँ अब जब हर लेके चल गईले उ खेत में, हाँ हर लेके जब चल गईले तो भाई ताको तारे जोत तारे ताको तारे जोत तारे। अच्छा। आई मलकाई साइड वाला चाची के घर में यह ढुकल बाड़ी बतियावे खातिर। बतियावे खतीरा। वो ने भूखे टप टपात रहे। हाँ हाँ पड़ोसिन से बतियावत तारी। हाँ अब बतियावत बतियावत अमन सो गई जो अपना घरवा। हाँ अब घर वाला मलकिनी जब कहली तब औरतिया अंगना निकल के बेरवा कौरी ताकतिया। ताकतिया ते दादा अब तो 1 बजे वाला बा। अब मेहरारू झपटल आवतिया अंगना घाम में। अच्छा। अपना अंगना में घामा खटिया बिछा लेहलस। अब वही पर सूत के आ बाबू हो लोटातिया माई आई दादा बहाना करतिया। हाँ न धले बिया वही तो कोई मारल लगी है। हाँ ठीक कहता जे सुबह ही खाए के मंगू आ 1 बज गई। अब तो दादा आज देखो तनी जे आवता हरवावता जो हमरे के विदोही देला। अब है अंगना खटिया बिछा के घाम आया माई आई दादा चिल्ला तारी। तबले के भाई खीसी चल गए चिरकुटे पादते आवता रे। चिरकुट पदले आवता रे। आ जब दोगाहा में गईले हारवा धरे तबले के सुना के औरतिया जोड़ सकतिया आही माई आई दादा दर्द उपटल बा। हाँ बिसिल दर्द उपटल बा। अब जब या भाई आवाज सुनत रे मेहरारू के तो आधा खिसिया इनकर खत्म हो गई। दादा मेहरारू के का हो गई। हाँ आए अरे जब ओकर तबीयत खराब हो गई तो भर सब खाए का लेके ना आवे। अब भाई आधा खींच लेके जाता रहे इनार पर पानी भरले नहैले धोइले। तब यह बैलन के कौरा पिया के छेहा बांध के तब घर में जाता रे। तो कहता रे जे रे बुझुगाए के बारे। तब कहती औरतिया अरे बाप रे बाप अब हम ना जिया। तेज हो गई और दर्द तेज हो गई। जब दर्द तेज भइल तो भाई अब खाई नहीं खन। अब इनका भोर पड़ जाता भूखिया भोर डाल के आ जाता रे औरतिया के सिरहनवा बैठ के आ कहता रे जे केंगा का भइल बा हो का भइल बा बताओ। गोली वोली ले आई बताओ जाई प्रदीप में से गोली ली आई। आखिर प्रदीप के बोला ली आई जे सुई दे दी है। तब प्रदीपवा का जाने ला खाली अधरो का पैसा ले ला। हाँ तब केंगा ठीक हो खबे जाई बुधई के बोला लिया। बस बुधैया तो छिनरा होबे लौंग देख दीते। हाँ बुधैया तो छिनरा होबे। उ आई तो तनी मनी मंत्र पढ़ेला या 2 बरी 76
बात बतियाई अरे मोक्षो निमन हो जा हम हैं? लिया के झरवा दो। हाँ तो जाई अपना भाईवा का बोला ले आई रे। तो बक ऊ का जाने ला हो, ऊ का जानता ओकरा हे देख सोखा गांठ धोए के ढंगे ना तो वो झैती करी जब उनका कुछ भइले ना रहे तो हैं? वो जा डॉक्टर ले आके का करवाईती। हैं। तब ये कौन रे रे दादा तब के निमन ते हो खबे आ तो जानता रह एगो कार कर ना अबे हम उठ के बैठ जाए फिट हो जाए हमरा के पाभर मार ऊपर न दो भात हमारा भात हाँ तब ये कह दे रे दादा ये बरा लेके उमर पसौले होई त कवरा में डाल देले होई चाहे कितना औरत लोग पी जाला हैं। ये बेरा तो एक बजता ये बेरा तो केहू के घर मार मिली ना पाभर मार मांगत रही या पाभर भात मांगत। हाँ खाने तो सब दर्द ठीक हो ठीक हो जाई अब है जाता रे तो कहता रे तो तसलिया काने बारे आ तो देखी ना घोल थरिया घोल थर में जाता रे भाई तो देखो तारे जे ना थरियो नहीं खे धोले थरिया तसली कुछ नहीं खे धोल आग से लक्ष्मी मिलेली हाँ आग से। हैं हाँ? इहे लोग लक्ष्मी है इहे लोग घर में के विपत है ए सब के घर के लक्ष्मी होला आ विपत के हुए होला। बाकी रे हे बाबू बाबा जी लो भले हमार में बेकत साल भर के नहैले बिया तो का है तना बेचा खातिर कहे लो सुबेरे आके ए लक्ष्मी कुछ लिया बाबा के चाहे नहले ओकरा साल भर हो गइल। हाँ तो ये बाबू वही लखान ओ भाई अपना तसलिया खाना रोमार के ये वो सब रहिए वो दहन दे दले ओ दहन दे दले जे सबरा मारवा निकली तो झोप देना वो कर दुखवा ठीक हो जाए पेटवा भर जाई तो। हाँ तो अब का कोइले जे अपने हाथे अब 1 किलो चाउर के दहन दे के 2 गो बेकतिया में 1 किलो चाउर के दहन दे के आ चाउर डाल के भाई हाथ झोंकता रे आ झोप देना बना के है काठरा छोटने बड़का छोटका कठारवा रहत लोग। हाँ वही कठारवा में पसदले उ भातवा जवन 1 किलो चौरवा रिनाई रहे तवन आधा से सबरा है तनी भातवा लिया के मड़वा में डाल दे आ 1 पसर नून छींट दे लक्ष्मी जी के सेवन करे के बा। सेवानु करे के बा हैं तब भाई है घर में मार डोलावो आ उझिल पाझिल करत आ ले जाता रे बेकतिया के लगे ले जाता रे तो कहतिया औरतिया जे जानतनी बक रउआ होने ताकि ना लाज लगता। बक होने ताकि हमारा लाज लागता। अच्छा है ना ताकि जो हम एकरा खत्म कर। हाँ अब भाई एने से घेट उठा के आ ओने में चौता रे आ ओने से घेटिया मेच के एने ताकते बाड़े तो लेके काठरा के मार भात साफ पास हो पास बा बीमारी भई रहे। हाँ अब कहता यारी बाप रे एक काठरा मार भात के ना खत्म कर दहले आ पीछे से घेट आगे ले आवते बानी हैं आ त मार बनी रे केतना रहल पाभर तो मार रहल हैं आ हेतना से तो भात रहल
रउए हमारी जतिया पेटवा के लूटी ले हाँ जे कुली सौतिनिया कहे लीसन जे है तना खा ले हाँ हो तना खा ले बीमारी ठीक हो गई उनको बीमारी ठीक वाह यही